Presented by Lotus Music. आकाश राजा रहे बनल पिया के नरजी माई रौरा से बाई है जरजी। रहे बनल पिया के नरजी माई रौरा से बाई है जरजी। अरे भक्त होवे राउर कुछ करस न बाबूरी राखा बौनी के ढेरा नवा ऑपरेटर होवे साउंड के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा। ऑपरेटर होवे साउंड के सजनवा। मिक्स बाय डीजे आकाश राजा। केहू मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला। सभे लाइन से दर्शन करेला। केहू मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला। सभे लाइन से दर्शन करेला। अरे सभ केहू नाचे केहू न बाचे कह कह करे भवनवा। आकाश राजा ऑपरेटर होवे डीजे के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा। ऑपरेटर होवे साउंड के सजनवा। डीजे आकाश शर्मा बस्ती। Presented by Lotus Music. जहाँ जहाँ रखला पंडाल लेके डीजे जाले हर साल। खेसारी सोनू न करे अनकारी हो करब कृपा महारानी हो। जहाँ जहाँ रखला पंडाल लेके डीजे जाले हर साल। खेसारी सोनू न करे अनकानी हो करब कृपा महारानी हो। अरे यादव राजी आशीष नील कमल देखा झूम के चुमे चरणवा। आकाश राजा ऑपरेटर होवे साउंड के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा। ऑपरेटर होवे डीजे के सजनवा। मिक्स बाय डीजे आकाश राजा। 95 828 427।